मां उस्ताद दोस्त पैनल तालका दादू ये सदारती उम्मीदवार हुयसि ऐं 8 ते जेकी 8 फरवरी ते जेकी इलेक्शन थी उन बाबति तव्हांखे ॿुधाइणु चाहींदुसि त जॾहिं बि इलेक्शन थींदी आहे तव्हां ॾिठो आहे त उनजी हिकिड़ी प्रोसेस हूंदो आहे, हिकिड़ी गैर हतमी लिस्ट ईंदी आहे। गैर हतमी लिस्ट आई उन खां पोइ उहा वापसि वई, असां नाला लिखी ॾिना, उनमें 904 माण्हू हुआ। असां चइबो आहे में उस्ताद त काफ़ी रची आहे, वरी साईं उहा उन्हनि मथे ठाही, अहिड़े तरीक़े सां ठाही वई जो हिकिड़े नाले खे 3-4 दफ़ा इस्तेमालु कयो आहे, जेको असां वटि सबूत तौर ते लिस्ट में मौजूदु आहिनि। उनजो CNIC नंबर, साॻियो ई पेरोल नंबर उहो ॾिनो वियो। इहा अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे, दादू ज़िले जो असांजो पंहिंजो हितां जो इलेक्शन कमीशन जो चेयरमैन जेको असां सां साम्हूं पैनल हुयो मखदूम बिलावल शहीद जो, उन जो हू सरपरस्त आहे। साईं अफ़सोस सां चवणो थो पए त जेकॾहिं तव्हां अहिड़ी कुर्सी ते वञो था, तव्हां इंसाफ़ त कयो। तव्हां आख़िर ॾींहं ताईं असांखे 6 तारीख़ ताईं 7 तारीख़ ताईं बि असांखे वोटर लिस्ट न ॾिनी वई। जॾहिं 6 तारीख़ ते मां हैदराबाद वियुसि, मूंसां 2 ॼणा मौजूदु हुया। मां इलेक्शन चेयरमैन मरकज़ी सां मिलियुसि त मूंखे चयो वियो त बाबा तव्हांखे लिस्ट मिलंदी। बाबा लिस्ट छो न मिलंदी, राति जो मिलंदी, सुबुह जो मिलंदी। बाबा हींअर ॾे न असांखे, असां छा ते इलेक्शन प्रोसेस हलायूं, असां छा ते वर्क कयूं। चयो न इहो मूं ठहियलु आहे, मूं वटि कंप्यूटर ऑपरेटर कोन्हे, मुंहिंजो ॾहरकी वेठो आहे, घोटकी वेठो आहे। अबा असांखे आख़िर कीअं छो, जॾहिं मुखालिफ़ पैनल खे हिननि पहिरियों ई व्हाट्सअप करे माना वोटर कापी ॾेई छॾी, लिस्ट कापी ॾेई छॾी हुननि खे। त ॾुख जहिड़ी ॻाल्हि आहे त जेकॾहिं तव्हां एतिरे वॾे उहिदे ते वेठा आहियो, चाहे एतिरो वॾो प्रोसेस सिंध में करायो पिया था, उन जे लाइ तव्हां वटि अफ़सोस जहिड़ी ॻाल्हि आहे त सिस्टम न आहे, तव्हां वटि वोटर लिस्ट न आहे। साईं जॾहिं बि इलेक्शन थींदी आहे, इलेक्शन कमीशन कंदी आहे त पहिरियां हतमी लिस्टूं शाया कंदी आहे। त आख़िरी ॾींहं ते 8 ते असांखे 8 तारीख़ ते सुबुह जो 9 9:30 बजे वोटर लिस्ट जी फोटो कॉपी कराए। हाणे उन में असां जॾहिं ॾिठो त असां कुझु बि न पिया करे सघूं। असां चयो त बाइकाट कयूं, प्रेस कॉन्फ्रेंस कयूं, पर असांखे चयो वियो त जेकॾहिं तव्हां कंदो तव्हांखे नाल करार ॾिनो वेंदो। तव्हां इलेक्शन कयो, असां ॾिठो त डबल ID, साॻियो CNIC नंबर, नालो मट, साॻियो पेरोल नंबर, हिकिड़ो नालो अॻु में, ॿियो उन पेरोल ते ॿियो नालो। असां सां अहिड़ा 150-200 नाला लॻनि जेके सबूत तौर ते हिन वोटर लिस्ट में साईं मौजूदु आहिनि। इहे सबूत तौर ते असां कोर्ट में पेश कंदासीं। असां मरकज़ी इलेक्शन कमेटी जे चेयरमैन ते बेतमादी रखूं त हुन असां सां धांधली कराई आहे, टेक्निकल धांधली कराई आहे, जेके हिन में लिस्ट में संदसि जी सही सां मौजूदु आहे। तव्हांखे ॾेखारे रहिया आहियूं इहो ज़ुल्म आहे। जेकॾहिं ईअं थींदो, ईअं इलेक्शनूं थींदियूं, हीअ उस्तादनि जी इलेक्शन आहे, कोई सियासी इलेक्शन न हुई। इन में एॾी टेक्निकल धांधली कई वई जेके जंहिंजा असां वटि सबूत मौजूदु आहिनि। असां इन इलेक्शन प्रोसेस खे रिजेक्ट था कयूं। असां कोर्ट में वञण जी कोशिशि करे रहिया आहियूं। असां जल्द कोर्ट वञी, जेका असां इंसाफ़ न कयो वियो, ऐं ॿी सूरत में जेको आहे असां हाई कोर्ट में इन मरकज़ी इलेक्शन चेयरमैन जे ख़िलाफ़ु दरख़्वास्त ॾींदासीं। असां पंहिंजी जेको आहे दरख़्वास्त